रायपुर म एनएसयूआई द्वारा फूंके गइस डॉक्टर रमन सिंह के पुतला। भारत माता के फोटो ल जमीन म रख के अपमानित करे जाय म एनएसयूआई दिखत हे आक्रोशित। रमन सिंह द्वारा माफी मांगे जाय के एनएसयूआई करत हे मांग। प्रदेश सरकार के खिलाफ भाजपा के प्रदर्शन म पूर्व मंत्री ननकी राम कंवर के बिगड़िस बोल। पुलिस के प्रति करिस अभद्र भाषा के प्रयोग। एसपी ल देवत दिखिस नसीहत। नक्सली मन संग वार्ता बर आघू आइस एक अउ पहल। नक्सली मन कहिस, अगर ईमानदारी से सरकार करना चाहत हे वार्ता, त बनावय हमर हिसाब से माहौल। बिना शर्त वार्ता बर नक्सली मन जारी करे हे प्रेस नोट। बारनवापारा के जंगल म सोना के खोज म फिलहाल लगाए गइस रोक। बारनवापारा अभ्यारण्य म एनजीटी के टीम सोना के करत रहिस खोज। वन ल नुकसान होए के बात कहत वन विभाग लगाए रहिस आपत्ति। राजधानी रायपुर म अब बेखौफ दिखत हे चोर, उचक्का अउ लुटेरा मन के दल। बेखौफ वारदात ल देवत हे अंजाम। देवपुरी इलाका म लुटेरा मन एक बड़का वारदात ल दिस अंजाम। फिल्मी स्टाइल म 50 लाख रुपया लूट के होइस फरार। बिलासपुर म एक गृहिणी होइस ठगी के शिकार। 25 लाख लॉटरी मिले के नाम म गंवा बैठिस 9 लाख रुपया। पैसा वापसी करे के नाम म ठग मन महिला ले मांगिस न्यूड फोटो। फोटो दिए के बाद भी ठग मन मांगिस रकम। बिलासपुर के सीपत क्षेत्र म मूंगफली के संग गांजा के खेती करइया किसान होइस गिरफ्तार। खेत म मिलिस 10-10 फीट ऊंचा गांजा के पौधा, किसान कहिस नइ रहिस मालूम। बेमेतरा के बिटकुली म किसान के मौत के मामला म होइस खौफनाक खुलासा। बाइक के मांग करे म मृतक के पिता खुद उतारे रहिस अपन बेटा ल मौत के घाट, हंसिया से काट दिए रहिस अपन बेटा के गला। छत्तीसगढ़ परिवहन विभाग द्वारा जारी करे जाए वाले ड्राइविंग लाइसेंस म होइस बदलाव। अब क्यूआर कोड वाले ड्राइविंग लाइसेंस करे जाही जारी। एक क्लिक म मिल सकही लाइसेंस धारी के जानकारी। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सीपत इकाई ह बोर्ड परीक्षा म बेहतर प्रदर्शन करइया क्षेत्र के 50 टॉपर छात्र छात्रा के घर जाके पेन श्रीफल देके करिस सम्मानित। सम्मान पाके क्षेत्र के मेधावी विद्यार्थी मन होइस गदगद। एबीवीपी के कार्य के करिस सराहना। ग्रामीण प्रतिभा ल प्रोत्साहन देहे जाय ल एबीवीपी बताइस प्रमुख उद्देश्य। जीवन म तरक्की के संग राज्य अउ देश के नाम रोशन करे जाय बर देहे गइस शुभकामना। छत्तीसगढ़ शासन के खाद्य, नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण मंत्री अमरजीत भगत बायोडायवर्सिटी पार्क के फीता काट के करिस उद्घाटन। मैनपाट विकास खंड के ग्राम रोपाखर गांव म वन विभाग द्वारा करीब 1 करोड़ रुपया के लागत से बायोडायवर्सिटी पार्क करे जावत हे विकसित। खाद्य मंत्री, जनप्रतिनिधि अउ अधिकारी सहित पार्क के अवलोकन कर पौधा करिस रोपित। जगदलपुर म एक महिला ले होइस लूट। महिला के बैग अउ मोबाइल पकड़ के बाइक सवार होइस फरार। पकड़े जाय म उधारी चुकाए बर लूट के वारदात ल अंजाम देहे जाय के कहिस बात। भाजपा के आंदोलन बर आंदोलन करे जाय के बाद अब मचत दिखत हे सियासत। भाजपा के अनुसार पूरा प्रदेश म होए हे 70,000 ले ज्यादा गिरफ्तारी। कांग्रेस बतात हे महज 9,000 होए हे गिरफ्तार। महासमुंद म लड़की के कपड़ा पहिर के चोरी के वारदात ल अंजाम देहे जाय के मामला आए हे आघू। शातिर चोर महिला के नाइटी पहिर के तोड़िस सोन चांदी के दुकान के ताला, लाखों के होइस चोरी। रायपुर शहर के तीन जगह म बने 974 आवास मन के जल्द ही करे जाही आवंटन। मकान बर आवेदन के प्रक्रिया कर दिए गए हे शुरू। 25 मई तक करे जा सकत हे आवेदन। 26 मई से शुरू होही आवंटन। मकान ल नइ खरीदे जाय म किराया के रूप म आवंटन होही जारी। भाजपा प्रदेश स्तर के आह्वान म कोरबा जिला म होइस जेल भरो आंदोलन। हजारों के संख्या म भाजपा पदाधिकारी मन दिहिस अपन गिरफ्तारी। भाजपा नेता मन के कहना हे कि 3 बछर के कार्यकाल के बाद भी राज्य सरकार अपन वादा ला नइ कर पाए पूरा। छत्तीसगढ़ म आपातकाल जइसे कानून लागू करके काला कानून करत हे लागू। 15 दिन के भीतर नियम म बदलाव नइ करे जाही त आगे अउ उग्र प्रदर्शन करे के दिहिस चेतावनी। कोरबा मेडिकल कॉलेज म देखे ल मिलत हे लापरवाही के आलम। मेडिकल कॉलेज के पाछू म बेतरतीब से फेंके जावत हे मेडिकल वेस्ट। कुकुर मन नोचत दिखत हे मानव अवशेष। आदि पत्रकार देवर्षि नारद जयंती के अवसर म बिलासपुर आरएसएस द्वारा पेपर वितरक, पेपर अभिकर्ता संघ के बीच मनाइस नारद जयंती। मुख्य वक्ता के रूप म उपस्थित डॉक्टर विनोद तिवारी आदि पत्रकार महर्षि नारद के प्रसंग म डारिस प्रकाश। वर्तमान म पत्रकारिता बर महर्षि नारद के अनुसरण करे जाय के बताइस आवश्यकता। प्रेस अभिकर्ता संघ के जिला अध्यक्ष भरत यादव के संग पूर्व जिला अध्यक्ष, पेपर वितरक संग नगर के गणमान्य लोगन होइन शामिल। हसदेव जंगल वाले मामला म आइस नवा मोड़। काटे गए पेड़ के मामला म वन विभाग एनटीसीए ल भेजिस रिपोर्ट। भेजे गए रिपोर्ट के अनुसार वन विभाग द्वारा पेड़ काटे जाय बर वन विभाग द्वारा नइ देहे गए हे अनुमति। ब्लॉक कांग्रेस कमेटी ग्रामीण अध्यक्ष महावीर साहू के अध्यक्षता म रतनपुर के नजदीकी ग्राम बेलतरा म होइस बैठक। पिछड़ा वर्ग संगठन ल मजबूती प्रदान करे बर रणनीति करे गइस तियार। नवा कार्यकारिणी के गठन बर होइस चर्चा। पिछड़ा वर्ग कांग्रेस कमेटी सूची के करे गइस अनुमोदन। कोरिया सोनहत थाना क्षेत्र के ग्राम राउत सरई गांव म घर के बाहिर सोवत कॉलरी कर्मी ऊपर धारदार हथियार ले अज्ञात द्वारा करे गइस हमला। हमला म कर्मी के मौका म ही होइस मौत। पुलिस ह अज्ञात आरोपी के खिलाफ हत्या के मामला करिस दर्ज। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।